हमर संग में हवे अजय उपकार जस झांकी मंडली के जो है फेमस दुर्गा माता के जो है भूमिका निभाथे ये कलाकार हमर बीच में हवे। और आज इखर संग हमन गोठ बात करबो और जानबो इखर कलाकारी जीवन के बारे में। आप मन तो इखर रूप ला देखे हो संगवारी हो, अलग-अलग जगह में एमन हा जाथे और अपन झांकी के प्रस्तुति दिखाथे और बहुत फेमस हो चुके हे एमन हा दुर्गा माता के रूप में आप मन हा देखता हो। तो बने रहो हमर इंटरव्यू में, हमर गोठ बात में। तो हमर बीच में हवे कलाकार पिंटू साहू भाई हा। तो अब ज़्यादा देर ना करते हुए सीधा मैं गोठ बात के शुरुआत करता हूँ भाई से। भाई, सबले पहले आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। नमस्कार, जय जोहार, जय माता दी। जय माता दी भैया। बने बने? एकदम सब ठीक ठाक। चेहरा भारी चमकत हवे। हाँ, बिल्कुल। ये सब एक माता रानी की कृपा है कि जी, जी। यहाँ पे करके। बहुत फेमस हो चुके हो भाई, आप मन ला लोगन मन हा बहुत पसंद करत हे और जहाँ भी जाथो आप मन हा पूरा मंच में जो है समा बांध देथो, दर्शक मन के बीच में जाथो तो आप मन हा, तो आप मन हा थोड़ा अपन बारे में बताते हो, कहत रहे हो कि रहना कहाँ होथे, पढ़ाई लिखाई, थोड़ा अपन बारे में बताओ। मोर नाम है पिंटू साहू और एक्चुअल नेम मोर नाम हवे मिनकृत साहू करके। पिंटू साहू ला तो सब झन ही करके जानथे, लेकिन मोर रियल नेम कॉलेज और स्कूल में नाम हवे मिनकृत साहू करके। मोर पापा के नाम लोमन राम साहू है और मैं रहवासी हवों पोटिया कला दुर्ग के से। और मोर एजुकेशन हवे बीएससी नर्सिंग। और मैं ये कलाकारी क्षेत्र में भी मैं पढ़ाई ला भी इम्पोर्टेंट दे हूँ। जो यही हवे बस। जी, जी। तो आप मन हा बीएससी नर्सिंग के पढ़ाई करे हो और ये कलाकारी लाइन में अभी हो, आप मन हा जस झांकी परिवार में जात हो, तो कतेक साल से आप मन हा जुड़े हुए हो, कैसे जुड़े हो, काखर माध्यम से जुड़े हो और कैसे रुचि होइस आप मन के, एला थोड़ा बताओ कहत रहे हो। मोर हा अजय उपकार जो नवयुवक मंडल है, बहुत पुराना है यहाँ पे, करीब 35 से 40 साल पुराना मंडली हवे। और हमर घर तरफ जस झांकी जैसे होवत रहिस हे, ओमे मोर इंटरेस्टेड रहे। मैं 10वीं 11वीं में पढ़त रहूँ, तब जाऊँ ऐसे करके लगे, लेकिन घर के मना करे। अब काकरो भी घर के बात है, कलाकारी क्षेत्र में ऐसे पढ़ाई है, लिखाई छोड़ दो, छोड़ के कहाँ जाना है ऐसा करके। तो मोला यशवंत पटेल भैया हवे, तो वो जो मोला सीख दिस हे कि नहीं, पढ़ाई के क्षेत्र में भी करके तेहा आगे भी मैं माता रानी की भूमिका भी निभा सकथस, और चल ऐसे करके बोलिस हे। घर पे तभी भी अगेंस्ट रहिस हे, लेकिन भैया जाके मिलिस हे, बोलिस हे कि जान दो, ये अपन ऐसन, मतलब ये कई झन के घर पे ऐसा रहथे कि ये हा नशा पत्ती कर ली का जाके ऐसे करके। तो वो चीज़ हा बिल्कुल वो भैया ये करिस कि नहीं, ये सब चीज़ मैं नहीं कर सके, वो पढ़ाई से रिलेटेड ही रही, वो चीज़ के मैं करहूँ करके, गारंटी लेत हूँ करके। पटेल भैया, यशवंत पटेल नाम है का, वो घर पे आके बात करिस कि जान दो ऐसे करके, तब फिर मैं हा चालू कर, और ओकर से ही सीख सीखे हूँ मैं। पहली वो भी माता रानी बनत रहिस हे, अच्छा। देखे हों ता झांकी होय तब एकदम इंटरेस्टेड लगे कि जाके देखना ऐसे करके। कतेक साल से जुड़े हुए हो? मोला पहली से और अब तक हवे तो मोला करीब 8 से 10 साल हो गए मोला यहाँ झांकी लाइन से जुड़े हुए। अच्छा, अच्छा। तो शुरुआत में जब आप मन हा जुड़े हुए हो तो कैसे रहिस हे वो दौरान और अभी कतेक बदलाव होए हे, कतेक परिवर्तन होए हे मंडली में? मतलब जैसे माता रानी के भूमिका निभाथो आप मन हा, तो कतेक बदलाव करे हो अभी तक से? पहली जो माता रानी की भूमिका फेमस तो रहिस हमर जो पुराना, बहुत पुराना ही हवे, तो फिर वो समय सिर्फ नॉर्मल, जैसे झांकी के कपड़ा रहय छत्तीसगढ़ के, तो वह जो रहिस वेशभूषा वैसन टाइप के ही चलत रहिस। मैं हा, मोला बोलिस भी है कि तेहा एक नया टाइप के हे चालू कर, गेटअप करके, वो सब चीज ला मैं हा ऐसन, मतलब ज्वेलरी पहन सकथे, या फिर मैं बाहर से देखों भी कि कई झन मन ह इतना सारा झांकी पहनथे, माता रानी मैं टीवी में देखों, टीवी में भी ऐसन टाइप, तो ऐसन कुछ नया कर सकथन का करके। तो करीब एक, हाँ, मैं 10वीं, मतलब 11वीं या फिर 12वीं में रहे हूँ, तो वो समय में हाँ, माता रानी बने के चालू करे हूँ, तो फिर घाघरा पैटर्न के मैं ऐसन टाइप के लुक दे सकत हूँ। तो धीरे धीरे करके ज्वेलरी से लेकर हर चीज ला मैं हाँ उभारे हूँ कि जस झांकी में इस चीज ला ला सकथे करके। तो वही चीज ला देख के बहुत सारा जस झांकी वाले मन ह सीखिस भी है, सब झन मतलब बोलिस भी है कि हाँ, बहुत ज्यादा सुंदर अट्रैक्शन लगथे करके। तो हर गांव और ये में फोटो वोटो देख के सब झन अब झांकी में पूरा वही चीज के चालू होवत हे चलन ह कि ऐसन पहिन सकथे, ऐसन माता रानी भी दिख सकथे और सुंदर एक लड़का ह भी वैसन गेटअप कर सकथे करके। सब झन बोलथे कि हाँ, आपसे सीखेन करके आके बोलथे, तो एक मन ला बहुत खुशी महसूस होथे कि मोर वजह से कोई सीखे और बात अच्छा करथे करके, कि मोला अपन एहे में कि आपसे सीखेन करके सब झन बोलथे। हमर पूरा अजय उपकार ग्रुप ला ही बोलथे कि आप मन से झांकी ला देखियन। अजय गुरु जी जो पुराना हे करिस, त हमन कम से कम वो आगे बढ़ात हन वो चीज ला ऐसे करके। पहला कार्यक्रम कहाँ रहिस हे जब जुड़े हो आप मन हा वो मंडली में, तो पहली प्रोग्राम कहाँ रहिस हे अउ कैसे रहिस अनुभव? मोर सबसे पहला प्रोग्राम मैं और कर चुके रहूँ अजय उपकार के साथ में, लेकिन सबसे ज़्यादा मोर हे वैसे पॉपुलर हों जे में कुम्हारी गाँव, कुम्हारी में। वहाँ मैं हा माता रानी के लिए और राधा रानी के लिए जो चलिस हे, और वो समय से जो कोई चालू नहीं करत रहिस हे, जो राधा रानी के जो गाना भी चलथे, जो अपन पंडित विवेक शर्मा जी के गाना "दे दे तोर बांसुरी ला तोल" करके, वो समय से मैं हा चालू करे रहेंव और गेटअप जो करे रहेंव, बहुत पब्लिक बहुत पसंद करिस हे, वो समय से चालू हावे तो हावे। और करीब मोला वही 8 से 9 साल होवइया है, जो मैं हा अपन माता रानी, बेस्ट माता रानी के लिए जाने जाता हूँ छत्तीसगढ़ में। मैं बहुत जगह जगह मतलब प्रोग्राम दे हूँ। जी, जी। और एल्बम वगैरह भी ओकर से ही मिलिस हे। तो पहला प्रोग्राम के जैसे मैं बात करत रहे हूँ, तो जब मंच में गए तो उस समय कुछ डर रहिस आप मन के? कुम्हारी के तो आप मन बतात हो, लेकिन जो पहली प्रस्तुति रहिस आप मन के, कोई गाँव में रहिस होही, तो डर लगत रहिस हे, कैसे टाइप के रहिस अनुभव? मैं हा, डर तो बोले तो नहीं रहिस भैया, लेकिन मैं स्कूल पे जैसे परफॉर्मेंस दे चुके रहूँ, स्टेज में कर चुके रहूँ, तो उतना मोला कोई तकलीफ नहीं गिस। लेकिन हाँ, एक यही रहिस कि इतना पब्लिक के सामने मैं कैसे दिखाऊँ और कैसे करूँ, ऐसे करके एक रहिस हे, लेकिन माता रानी के नाम लेंव और सीधा उतर गया हूँ यहाँ। जी। और पटेल भैया भी बोले, "जो होही, वो देखा जाही" करके, ऐसे करके। तो मंच में जात हो आप मन हा, तो कई झन ऐसे लोगन हे, ते मन हा तो सचमुच में माता रानी हरे ऐसे करके प्रणाम करथे, पाँव भी छुअत होही, तो वैसे मानत भी होही, तो कैसे महसूस करत हो वो दौरान? उतना समय बहुत एक अपन आप ला एक माता रानी की हमन ला अपन रूप में एक हे देथे हमन ला, सब झन हमन ला माता रानी के रूप में हे करथे, बहुत खुशी होथे कि ये एक जगह के बात नहीं रहे, हर जगह। लेकिन मैं हा बहुत बड़े बुजुर्ग रहथे, मैं तो एक अंश मात्र हवों। मैं सब झन ला बोलथों भी कि पैर मत छुओ, दूर से प्रणाम कर लो, वो ठीक लगथे करके। मैं टच वच ये सब चीज़ करना, पब्लिकली दिखाना अच्छा नहीं, दूर से देखाथे बहुत अच्छा है। हमन तो एक अंश मात्र हरन, हाथ पैर छुआना ही हमन मन के हे में नहीं है। हमन छत्तीसगढ़ के कल्चर ला आगे बढ़ाथन, ना कि अपन हाथ पैर जोड़वाए बर हे करत हन। बिल्कुल। तो भाई, एक लड़का हो के माता रानी के भूमिका निभाथव आप मन हा, दुर्गा माता बनथव, हाव भाव, एक्सप्रेशन कैसे टाइप के हो पाथे, एला थोड़ा बताते कहत रहे हूँ। पहली डर तो लगत रहिस कि हाव भाव में मैं कैसे करके करहूँ, माता रानी के ला कैसे हे करके, मतलब ओकर बखान जो चलथे, ओमे मैं कैसे एक्टिंग कर पाहूँ करके। लेकिन ऑटोमेटिक भैया, ये चीज़ सही बात है कि मैं माता रानी के किरदार निभात हूँ, तो जस्ट चालू होथे गाना के बोल ह जो चालू होथे कि माता रानी के जो किरदार निभाना, स्टेज में जाते शेर के ऊपर चढ़ के जाथों मैं ह, ओमे बहुत रिस्की रहथे कि हाँ, एक पैर हटिस, दुर्घटना घटिस, ऐसन टाइप के। लेकिन वो पूरा फोकस रहथे ऑडियंस पे और गाना पे रहथे। तो वो चीज़ ह ओमे ऑटोमेटिक फिर आ जाथे कि मोला माता रानी के भूमिका लो निभाना है करके। प्रैक्टिस वगैरह तो मैं करे हूँ करे बर, लेकिन बीच में भूल भी जात रहूँ, लेकिन वो ह ऑटोमेटिक पता नहीं एक एनर्जी टाइप के कि ऑटोमेटिक ही हो जाथे, गॉड गिफ्टेड टाइप के। भाई, जैसे राक्षस मन के संग में लड़ाई करथव, तलवार वगैरह चलाना रहिथे, त्रिशूल धरे रहिथव, तो एक आध बार कोई ला ऐसे लगे हुए थोड़े होही? लगथे, सब झन ला लगथे ओमे। महूँ ल खुद लगथे, हाथ में जो तलवारबाजी करथन, अखाड़ा टाइप के रहथे, ओरिजिनल तलवार रहथे, हाथ कट जाना, ब्लड आ जाना, बहुत सारा कांड होए। कई झन के त्रिशूल में भोंगत भोंगत सीधा यहाँ फेस में लग जाथे, ऐसे टाइप के हो जाथे। तो बहुत झन के होए हे ऐसे टाइप के। लोगन मन के मनोरंजन करना है तो बिल्कुल उतना थोड़ा सहे ल लगथे नहीं। हाँ, ओमे खासकर राक्षस वाला ज़्यादा ही सहे ल पड़थे। महूँ ल हाथ ला लगथे, काबर कि ओतना कैरोसिन ला पीबे तो सीधा सांस, ऑटोमेटिक ना सांस फूलना चालू हो जाथे। अंदर आग फूके बर कैरोसिन ला पिए के बाद पे, तो ओकर साथ अखाड़ा खेलना बहुत डिफिकल्ट हो जाथे। और साथ में ओकर कभी कभार सीधा सीधा चक्कर आए के कोशिश, लेकिन वो चीज ला अपना के बहुत कठिन होथे। ओमन ला सीधा लग जही, नहीं तो हाथ सीधा कटाथे, ऐसे टाइप के रहथे, अगर थोड़ा सा गलती होथे त। जी। बाकी तो फिर हमन मन के ओकर वजह से लगथे कि तलवारबाजी जैसे करते हैं तो ओरिजिनल, हाँ, करत हे, जैसे ओरिजिनली लड़ाई होत हे, ऐसे टाइप के, ऐसे टाइप। तो वो चीज़ के ये हवे कि हाँ, कि पब्लिक ला पसंद आथे तो करो, ऐसे टाइप के हो जाथे। जी। अब माता रानी के पूरा वेशभूषा धारण करथव, मेकअप जब रहिथे, तो कतेक टाइम लगत होही मेकअप करे में, पूरा वेशभूषा धारण करते हुए जब आप मन तैयार होथो, तो एला थोड़ा बताते हो, अकेला पूरा तैयार हो जाथो कि साथी के जरूरत पड़थे? हम तैयार होए बर तो मैं मेकअप वगैरह सब चीज़ अकेला करता हूँ, बस थोड़ा हेल्पिंग के लिए लगथे कि अंदर पे कि बाल बांधना और मेकअप वगैरह। बाकी मोला 1 घंटा लगथे तैयार होवत। एक बार करहूँ तो सीधा तैयार होके अंदर रह रहूँ, तो अगले मंच, अगले गांव में भी देना रथे। तो अगले गांव में देना रथे, तो सिर्फ मेकअप भर हल्का बस टचअप करना, फिर बाकी फिर गेटअप चेंज करना रथे कि माता रानी के लिए रेडी होना है, ऐसे करके वही सब चीज़ ला पहनना रथे। एक बार ही सीधा तैयार होता हूँ, डबल मेकअप नहीं करूँ मैं। डबल करे से अब ज़्यादा उतना है भी नहीं रहा है कि हाँ करना चाहिए, ऐसे करके हल्का टचअप करके निकल जाता हूँ। अभी तक से जैसे हमन बात करबो तो छत्तीसगढ़ के बाहिर आप मन ह प्रोग्राम दे बर कहीं गे हो कि नहीं गे हो? हाँ, जा चुके हूँ भैया मैं। हाँ, महाराष्ट्र से लेकर, महाराष्ट्र में दे हूँ और मैं बाहर से, महाराष्ट्र से, छत्तीसगढ़ से भी बाहर दे हूँ। महाराष्ट्र हो गए, बहुत जगह दे हूँ मैं। हाँ। और ओकर नाम तो याद नहीं है, बहुत सारा हावे, महाराष्ट्र के ओ पार हावे और अपन, मतलब दूर दूर पे हावे, मोला उतना याद नहीं है, बस दो जगह के याद हावे। जगह कोई ऐतिहासिक पल आप मन ला याद आत होही? महाराष्ट्र के ही हावे, वहाँ एक पहाड़ी इलाका रहिस, वहाँ बहुत पुराना ही होगे, बहुत जगह होगे तो नाम पता नहीं है मोला। उतना ज़्यादा दूर के जानो, मैं जात हूँ तब पता चलता कि ये गाँव का नाम हरे ऐसे करके। ज़्यादा उतना ट्रैवल करे नहीं होता। फिर महाराष्ट्र के ही हरे, वो बॉर्डर पे ही रहिसे, चिखली ऐसे करके कुछ नाम हवे, वहीं करे रहूँ। वहाँ तो इतना पब्लिक में सोचे नहीं रहूँ कि अपन छत्तीसगढ़ के कल्चर ला भी बहुत पसंद करथे करके, खासकर जस झांकी ला करके। तो वहाँ जाके लेकिन हमन सोचत नहीं रहेन कि वहाँ उतना पब्लिक होही, ऐसी होही, ऐसे करके दे हे करे, प्राइवेट मंच रहिसे। वहाँ लाखों के हे में बहुत भीड़ रहिसे, चले बर भी प्रॉब्लम जाए ऐसे टाइप के भीड़ रहिस वहाँ। और बहुत हमला वहाँ से ये भी प्रेरणा भी मिलिस कि हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला ओमन इतना सहज के अपनाथे वहाँ। हाल ही में ये सतीश साहू जी भी तो वहाँ के काली माता बनथे, वो छत्तीसगढ़ी एमे करथे वहाँ। तो मतलब मैं अपना देखे हूँ कि महाराष्ट्र में हमर मन से ज़्यादा छत्तीसगढ़ के हेला अपनाए गए, मानथे करके। तो अभी टीम में कतेक झन हव कुल? टोटल हमर मन के टीम में 30 झन होथे, इंस्ट्रूमेंट से लेकर झांकी पक्ष के सब टोटल 30 झन होथे ओमे। जी, जी। और 15 झन तो, 15 से 20 झन हे, वो मन ह झांकी ही में रथे और 7 से 10 झन हे वो इंस्ट्रूमेंट कलाकार रथे। बाकी सब सहयोग में जाथे, ऐसे टाइप के रथे। अभी वर्तमान में एखर अलावा अउ का करथो? जैसे अपन दुर्गा माता बनथो झांकी में, अउ का काम बूता चलथे? मैं हा डॉक्टर आकाश बख्शी सर हे, ओकर असिस्टेंट हरों मैं हा। बाकी बीएससी नर्सिंग मोर कंप्लीट होए हे। आप जानत हो नर्सिंग स्टाफ हूँ मैं हा। बाकी मोर संडे के दिन बस एक वो मिलथे, तो फिर मैं हा अब इतना प्रसिद्धि मिले तो वो चीज ला छोड़ो ना करके मैं हा दोनों तरफ संभाल के चलथों। जी, जी। तो अभी एमे तो दुर्गा माता बनथो, ओखर अलावा भी जैसे अउ कुछ लोक कला मंच हे या फिर अउ कुछ अन्य विधा से अउ जुड़े हुए हो आप मन? लोक कला से तो नहीं जुड़े हूँ भैया मैं हा। बस मोला हाँ शूटिंग वगैरह के लिए बुलाए जाथे। एक सेलिब्रिटी वो उसमें ये करके तो खुशी में होथे कि हाँ मोला इस चीज़ के लिए जानथे, सिर्फ माता रानी के लिए, लोक कला के लिए अब घर वाले मन भी वो चीज़ के लिए अलाउ नहीं करे और प्लस मोला टाइम भी वो नहीं मिल पाए उतना कि ड्यूटी से करके और फिर सिर्फ झांकी बस में जा पाथों मैं हा। और ओमे मैं सिर्फ माता रानी के लिए ही करूँ तो ज़्यादा ठीक लगथे मोला। जी, जी। और आप मन एल्बम में भी काम करे हो कहा तो, तो कतेकन एल्बम में काम करे हो कुल? कुल मैं तीन से चार एल्बम में काम कर चुके हूँ, वो मैं सिर्फ माता रानी और काली माता के लिए करे। सुंदरानी में भी मैं कर चुके हूँ, तो मैं कान्हा जी में बने हूँ। श्रेया पारकर जी के साथ में काम करे हूँ बहुत सारा में, और होली गाना पे भी करे हूँ। जी, जी। आगे अउ का तैयारी हे आप मन के? आगे मोर वही एमबीए के मैं भी करूँ, हॉस्पिटल मैनेजमेंट के लिए करूँ करके वही तैयारी, पढ़ाई के क्षेत्र में आगे रहूँ, आगे सेटल हो जाऊँ। येला तो सिर्फ कलाकारी में सिर्फ अपन इंटरेस्ट के साथ जात हूँ, ओकर लिए ही चुन के रखे हूँ। संडे, संडे के? संडे, संडे बस। जी। अब बाकी दिन ऐसे प्रोग्राम हो जाथे त जाथव कि नहीं जाव? बाकी रहथे तो मोला एक दो दिन पहली या फिर एक हफ्ता पहली बता दे रहथे कि प्रोग्राम में चलना है करके, तो यहाँ मोर हॉस्पिटल में मेन इंचार्ज पे मैं ही हरों, तो फिर ओकर लिए एप्लीकेशन दे लगथे, संभाले लगथे ओकर हिसाब से। तो एक हफ्ता पहली मोला बताए लगथे कि जाना है ऐसे करके मोस्टली, लेकिन संडे को ही जाता हूँ मैं। जी, जी। झांकी में, झांकी के दौरान जब आप मन ह माता बनथो, तो कौन से ऐसे वो भाग है, मतलब जो जैसे आप मन ह जाथो प्रस्तुति दे बर, तो कौन से ऐसे पार्ट है तेन आप मन ला काफी प्रभावित करथे, वो बार-बार करना आप मन ला अच्छा लगत होही? मोला जब स्टार्टिंग पे जो चलथे हम मन के माता रानी के गोहार करथे ओमन, मैं तो पहली छत्तीसगढ़ी भाषा मतलब उतना मोला आत भी नहीं रिस, लेकिन एहे में जस झांकी में जैसे कि मैं गे हूँ, ऐसे ऐसे टाइप के वर्ड होथे, ऐसे करके मैं जाने हूँ। स्टार्टिंग पे जैसे जाथे, माता रानी के आवाहन करथे, एक खुद में एक एनर्जी आ जाथे कि हाँ, माता रानी सामने में देखत हूँ, ऐसे करके देखथे भाई। ओमे जो देवी देवता मन गोहार लगाथे कि हाँ, माता रानी आही, तब ओकर बाद राक्षस मन, वो जगह मोला बहुत अच्छा लगथे कि गाना के एहे में भी चलथे और पूरा पब्लिक देख के ही एकदम आकर्षक फील होथे ओमे। और ओकर बाद तहन राक्षस मन के साथ तलवारबाजी, लड़ाई झगड़ा करबे, तहन ओकर बाद पूरा उहीच में घुस जाथों मैं हा कि हाँ, मैं माता रानी के लिए करत हों करके। राक्षस मन के संग में लड़ाई करना मजा आथे नहीं? मजा तो आथे भी, कभी कभार लगथे ना तो सजा भी हो जाथे, ऐसे टाइप के हो जाथे। कुछ अब खून फेंकाथे त ऐसे टाइप के। और केरोसिन पी के आगी फेंकना तो बहुत ज़्यादा टास्क है वो चीज़ है, ओकर वजह से। और कभी कभार लगे भी हावे हाथ में भी, तो वो सहन करे लग जाथे। आवाज वगैरह निकालथव कि नहीं निकालो राक्षस मन के? हाँ, वो हम मन के चलत रहथे उतना समय, लड़ाई झगड़ा के समय चलत रही कि हाँ, ऐसे करना, वो करना करके, तो गुस्सा से देखना तो समझ ही, हाँ, ये जगह मोर नहीं करना, वो गुस्सा से देखा मतलब वो गलत करत हस करके वो जगह ले हट जाही, ऐसन टाइप के चलत रहथे, ऐसे ही करके तो चलत रहथे ओमे, ऐसे मजा, मतलब मजा भी लेत रहथे कि हाँ, करत हन करके, लेकिन पब्लिक तरफ ज़्यादा ध्यान रहथे, प्रोग्राम अच्छा से देना, अगर नंबर ना कट जाए करके। नंबर मत कटवाए जी। तो जैसे राक्षस मन ला थोड़ा अब डराना है, गुरी गुरी देखना, एक बार भाव प्रस्तुत करते हैं। वो जब मैं लड़ाई करथों ना, मैं सीधा आँख बस दिखा दों, मैं लेंस लगाथों, मोर आँख पूरा नीला दिखथे, और जोर से देखूँ ना, ऐसे करके मारे असन करूँ, तुरंत समझ जाही, हाँ, गलत करत हों, ऐसे करके आँखी भर ला देख के पहचान जाथे कि ऐसे। आँखी बड़ोर थे एक बार। आँखी मोर ऐसे, मतलब, उतना समय दिखही आप ला, अभी तो छोटे छोटे, उतना समय लेंस लगाए हो तो समझ जाथे, ऐसे घुर्रा देखूँ, ऐसे करके करूँ, वो समझ जाही तहन। मंच के बात अलग रहिथे जी, मंच से मंच होथे, और वैसे अब कैमरा के सामने के भी तो नहीं हो पाए। हाँ। बहुत अच्छा लगिस पिंटू भाई, आप मन के संग गोठ बात करना, अपन बारे में बताओ, अपन अनुभव बताओ, जाए के बेरा होवत हे, अउ कुछ चीज छूटत होही, अउ कुछ संदेश होही, तेला आप मन हा बोलना चाहो। हाँ, बस एक बात बस बोलना चाहूँ मैं भैया कि अभी पहली के दौरा में चलत रहिस, हमन मन के जस झांकी के जो दौरा चलत रहिस, एक भाईचारा से रहय, तो वो चीज़ ह मतलब कहीं ना कहीं वो जाके ना विलुप्त होथे कि हमर से वो बढ़ के काबर झांकी हावे। भाई, वो चीज़ ला हमन खुशनसीबी समझथन कि हमर बड़े झांकी जो हावे, तो हमन मन के सीख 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 के छोटे झांकी भी अपन मन के कल्चर अपनाथे, है ना? तो वैसन टाइप के भाव ना रखें कि वो मन ला ज़्यादा प्रसिद्धि देथे या फिर वो मन ला ज़्यादा पसंद करत हे। कलाकारी क्षेत्र में कला अपन ओल देख के ही करत हो, तो ऐसे मत सोचो कि हमन ला पसंद नहीं करत हे, तो ओमे निराशा के पीट पीटे कोई ज़रूरत नहीं है। वो बहुत अच्छी बात है कि कलाकारी करत हो करके। वो भाईचारा अभी भी बना के रखे। और पैसा कमाए के उद्देश्य से आजकल ज़्यादा हो गए, जो चीज़ वो नहीं होना चाहिए। हमर कलाकारी जो चलत हे अभी के डेट में, पैसा है तब आगे जात हे, वैसन टाइप के बिल्कुल ना हो। पहली ऐसे रहा है कि हाँ, बेस्ट माता रानी, बेस्ट दुर्गा माता में बहुत सारा झोंके हूँ मैं, जो मोला मोमेंटो मिले, बहुत जगह प्रसिद्धि हे करके मोर घर पे रखाए भी, बहुत सारा चीज़ हावे वहाँ। तो पैसा के हे से हमन उद्देश्य से नहीं, हमन ला पैसा मिले, हमन सब झन मिल के ओला लइका सब झन के ओमे सहयोग रथे करके हमन कर देन ओमे। अभी के डेट में हो गया कि हाँ, मोला मिले तो मैं रखूँ, ऐसन वाले केस बिल्कुल ना करे और अपन ग्रुप ला साथ लेके ही चले। और ओकर ग्रुप आगे हे, ओकर ग्रुप बड़े हे, ओकर ग्रुप छोटे, ऐसन भाव से बिल्कुल मत करो कि भाईचारा से चल के रहे, वो ज़्यादा ठीक है। आज के डेट में संघ चलथे, संघ में ऐसे होथे कि हमर नंबर काबर नहीं लगिस, काबर यही होइस, हमन तो कम टाइम में दे हन, हमन मन के का गलती हावे? गलती कुछ नहीं रहा है, बस झांकी के ओकर अट्रैक्शन रहथे कि कैसन टाइप के कलाकारी करत, कैसन अट्रैक्ट करत हे। बस यही कहना रहिस, काकरो भाव मोला ठेस पहुंचाना नहीं रहिस हे। बस यही हावे कि भाईचारा से चलहू तो आगे हमर छत्तीसगढ़ के कल्चर ला हमन आगे भी बढ़ा सकथन। और यही चीज ला मैं बढ़ा हूँ कि ऐसा ला सकथे करके माता रानी के लिए। और ऐसन वेशभूषा भी धारण करे हूँ कि मोला कई सारा मैं बात सुने भी हूँ, लेकिन वो चीज ला मैं नज़रअंदाज करके मैं आगे बढ़ना है करके मैं चले हूँ, तब इतना साल से मैं करत आत हूँ। प्लस मोर घर पे भी मोला इतना मोले हे करे कि मत जाओ लाइन पे, कैसे करबे, नशा पत्ती सीख जाबे, लेकिन वो चीज मैं आज तक नहीं करूँ। मैं आज तक हो गया, हाँ, ये हवे, मैं अगर माता रानी गेटअप में एक ठो मैं खाना का मैं पानी भी नहीं पीऊँ उतना समय कि मैं माता रानी के हेम हवो, मैं लास्ट टाइम करता हूँ। आज के डेट में सब झन रहथे कि कोई गुटखा, बीड़ी, ये सब चीज का, तो वो सब चीज मत करो। हमर मन के झांकी में यही रहथे, हमन ला पसंद एकर वजह से करे जाथे कि हमर मन के में अंदर पे स्टेज में अगर पहुँचिस या फिर बाहर पे भी रही प्रोग्राम के दौरान, कोई नशा पत्ती बिल्कुल नहीं करे। अगर करथे तो हमर मन के झांकी पूरा बर्बाद होथे। बिल्कुल, बिल्कुल। और ये बिल्कुल कल्चर के विरुद्ध है, ये चीज़ नहीं करना चाहिए भाई। आप भगवान के गेटअप में हावो वो, और बीड़ी फूकत हो या फिर तंबाकू खात हो, कुछ भी खात हो, बहुत गलत चीज़ है। और जो हमर मन के में नहीं होय, ओकर वजह से पसंद करथे हमर मन के। बहुत बढ़िया। तो संगवारी हो, अब आप मन हा जो है फेमस दुर्गा माता के जो है असली रूप ला आप देख रहे हो। तो इखर से हमन गोठ बात करे हन और पूरा जानेन इखर बारे में। आप मन ला कैसे लगिस हे इखर बारे में जान के, जरूर कमेंट करके बताओ। और मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो आप मन हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।